जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर भैंसोत्रा ब्लॉग में आप मन के स्वागत हे। आज जाथन मैं ओमे छट्ठी में, अकोली गांव के नाम हे, अकोली नाम हे गांव के। देख सकथो हमन घुमका में रुकेन, चौक के पास। यहाँ पास ना हमन कपड़ा खरीदना रहिस, जो लइका रहिस ना नानचिन तेकर बर। देख सकथो आप मन, ये गुलाबी वाले कपड़ा हमन ला पसंद आइस हे, त ये कपड़ा ल खरीदेन। सीधा वहाँ पहुँचे त वहाँ नाश्ता मिल गया हमन ला जाते साथ। देख सकथो आप मन, बहुत झन बइठे रहिस हे। तेकर बाद ये मन माई लोगन मन जे मन रहिस ते मन ला सब साड़ी वाड़ी बांटत रहिस। आप मन देख सकथो बाहर पर आवा तो पूरा पानी के माहौल बन गे रहिस, भारी हवा उवा चलत रहिस हे। तेकर बाद ना मैं सोचों कि गिरी उरी मत कहिके। देख सकथो ये अकोली के जो आंगनबाड़ी हे ना, तेकर सामने में ही एकर घर हे। देख सकथो इतना तबाही टाइप के रहिस हे मंच हे, देख सकथो। अउ ये देख सकथो यहाँ पास ये भाई मन बनात रहिस, तो ये टेबल बिगड़ गे रहिस तेला, पीछे में जो देख सकथो अपन खाए के जो जगह हे तिहा। थोड़ी देर में यहाँ खाए पिए के भी स्टार्ट हो गे रहिस, तब मैं सोचों कि हमू खा लेथन कहिके। तेकर बाद मैं वो अपन प्लेट ला निकाल लेहूँ। तेकर बाद खाए पियन, तेकर बाद देख सकथो कार्यक्रम स्टार्ट हो गे। ये बहुत फास्ट फास्ट होत रहिस हे, अउ भाई मोर पास टाइम नहीं रहिस, तब बहुत जल्दी जल्दी दिखात रहूँ। हवा खान, तेकर बाद निकल गेन हमन सीधा अपन घर के लिए। आज के लिए बस।